सब ला यही लगथे ना कि लड़का के जिंदगी जीना बहुत आसान हे, पर मोला अइसे नइ लगिस। काबर कि जब एक लड़का घर में रहिथे, काम में नइ जाए, त माँ बाप बर काम के ना धाम के, दुश्मन अनाज के कहलाथे। अउ वही लड़का कहीं बाहर घूमथे, त बाहर वाले बर कुत्ता, कमीना, बिगड़े हुए लड़का, आवारा कहलाथे। अउ कहीं मोबाइल में बिजी आथे, त गर्लफ्रेंड बर 10 झन डौकी चलाने वाला, यूज करने वाला रोगहा भड़वा लड़का कहलाथे। अरे, लड़का के भी आंख से आंसू आथे यार, पर कभू कोनो ला दिखाए नहीं। लड़का ल भी अपन माँ बाप, भाई बहन के फिकर रहिथे, पूरा फैमिली के, पर कभू अपन फैमिली ला बताए नहीं। गर्लफ्रेंड के वास्ते भी लड़का के दिल टूटथे, पर अपन गर्लफ्रेंड ला खोए के डर से कभू अपन मया ला जताए नहीं। अइसे होथे संगवारी लड़का के जिंदगी।